छत्तीसगढ़ के जम्मो खबर, किसिम किसिम के मनोरंजक कार्यक्रम अउ लाइव डिजिटल टीवी देखे बर हमर फेसबुक पेज न्यूज़ 36 लाइव ला फॉलो करव अउ लाइक करव। जय जोहार। जम्मो खबर म फटाफट नजर दौड़ाए के, त देखा दनादन खबर के ठिकाना, खबर हकन के। मुख्यमंत्री भूपेश बघेल बाल दिवस म प्रदेशवासी अउ विशेषकर लइका मन ल दिए हे बधाई। बाल दिवस म नेहरू जी के विषय म बतात हुए लइका मन के पोषण, शिक्षा, विकास अउ चरित्र निर्माण बर करे हे आग्रह। बालोद म धान के अवैध परिवहन ऊपर प्रशासन करिस कार्रवाई। कार्रवाई करत हुए 2000 ले जादा बोरी धान करे गइस जब्त। कार्रवाई ले आसपास के धान कोचिया मन म माचिस हड़कंप। सुप्रीम कोर्ट ले राम मंदिर म फैसला आए के बाद प्रदेश ले लगातार मंदिर बनाए बर बढ़त हे हाथ। रायपुर महापौर के बाद अब दू विधायक मंदिर बनाए बर करिन एक महीना के वेतन के दान। हर हफ्ता सीएम के निवास म आयोजित होए वाला जनचौपाल कार्यक्रम के बदले गइस स्वरूप। ज्यादा से ज्यादा लोगन ल लाभ पहुंचाए बर अब हर संभाग मुख्यालय म करे जाही जनचौपाल आयोजित। धान खरीदी मुद्दा ल लेके सीएम बघेल अब सांसद मन ल फेर लिखे हे चिट्ठी। चिट्ठी म सांसद मन ले शीतकालीन सत्र म जनहित के मुद्दा उठाए बर करे हे आग्रह। जनचौपाल म कई घोषणा के संग करे गए हे बड़का घोषणा। राजधानी के तर्ज म अब प्रदेश भर के हर जिला मुख्यालय म खोले जाही गढ़ कलेवा, लोगन उठा सकही छत्तीसगढ़ी व्यंजन के लुत्फ। मुख्यमंत्री भूपेश अपन सरकार म स्कूल एजुकेशन ला प्राथमिकता म रखे हे सबले ऊपर। पढ़ाई म सीएम करिस नवा पहल, अब लइका मन ला हर स्तर म अलग-अलग कराए जाही ट्रैफिक के पढ़ाई। बिलासपुर स्टेशन के तीर निर्माणाधीन अंडरब्रिज म होइस हादसा, ट्रैक के माटी धसे ले गिरिस भारी भरकम क्रेन, एक दर्जन ले ज्यादा होइन घायल, घंटों यातायात होइस बाधित। दंतेवाड़ा के अति संवेदनशील इलाका पोटाली म पुलिस के लगाए कैंप के ग्रामीण मन करत हे विरोध। सामूहिक विरोध के बाद अब गांव म देखे गइस सन्नाटा, नइ लगिस गांव के साप्ताहिक बाजार। नवा मुख्य सचिव कलेक्टर मन के लिहिस पहिली बैठक। बैठक कई मायना म रहिस अहम। संभाग आयुक्त मन ला योजना मन के कुशल क्रियान्वयन अउ मॉनिटरिंग करे बर दिए गए हे निर्देश। हाथी मन के आतंक ल देखत हुए शिक्षक मन बीओ अउ एसडीएम ल स्कूल म पढ़ाई के समय म परिवर्तन करे बर लिखे हे चिट्ठी। प्रतापपुर क्षेत्र म लगातार बढ़त हाथी मन के समस्या म सरकार अउ स्थानीय प्रशासन कति ले कोनो कार्रवाई नइ करे जाए के बाद लिखे गए हे चिट्ठी। क्षेत्र म वन विभाग के विरोध घलो हो गे हे शुरू। जशपुर के लोदाम चौकी म मानव तस्करी के आए हे फेर मामला। कर्नाटक जाए बर निकले दू लोगन हे लापता, परिजन लगाथे मानव तस्करी के आरोप। राज्यसभा सांसद जुदेव ले करिस खोजबीन के मांग। जुदेव कहिस, हमेशा ले हे ए क्षेत्र म मानव तस्करी के शिकायत। झारखंड विधानसभा चुनाव बर दिल्ली म कांग्रेस करिस अपन स्टार प्रचारक मन के नांव के घोषणा। 40 लोगन के सूची म चार नेता छत्तीसगढ़ ले हे शामिल। सीएम भूपेश के संग मंत्री टीएस सिंहदेव, ताम्रध्वज साहू, शिवकुमार डहरिया ला स्टार प्रचारक के रूप म मिले हे जिम्मेदारी। सीपा क्षेत्र के सब्बो शासकीय अउ निजी शैक्षणिक संस्थान मन म धूमधाम ले मनाए गइस बाल दिवस। ए अवसर म शासकीय बालक हायर सेकेंडरी स्कूल सीपत म आयोजित ड्राइंग, निबंध, क्विज सहित अन्य प्रतियोगिता के होइस आयोजन। अपन प्रतिभा ला निखारत हुए विजयी छात्र छात्रा मन ला पुरस्कार बांटे गइस। देश के पूर्व प्रधानमंत्री जवाहरलाल नेहरू के जन्मदिन जिला कबीरधाम के स्कूल मन म बड़ धूमधाम ले मनाए गइस। जिला के ग्राम रणवीरपुर, जमुनिया अउ सूरजपुरा के स्कूल मन म बाल दिवस के आयोजन रखे गइस, जेमा लइका मन के खेलकूद अउ बाल मेला के कार्यक्रम होइस। बाल मेला म सरस्वती शिशु मंदिर रणवीरपुर के पढ़इया लइका मन घर ले छत्तीसगढ़िया पकवान बना के लाए रहिन। सिमगा के शासकीय कन्या हायर सेकेंडरी स्कूल म पंडित जवाहरलाल नेहरू के जन्मदिन म बाल दिवस मनाए गइस, जेमा लइकन के द्वारा सांस्कृतिक कार्यक्रम के आयोजन करे गइस। बिलासपुर के बिल्हा जनपद क्षेत्र म भी ग्राम पंचायत कड़ार के शासकीय मिडिल स्कूल म स्कूली छात्र छात्रा मन के द्वारा स्कूल मैदान म बाल दिवस म सांस्कृतिक कार्यक्रम होइस, जेमा कार्यक्रम के शुरुआत छत्तीसगढ़ के राजकीय गीत अरपा पैरी के धार ले शुरू होइस। एकर बाद छात्र छात्रा मन मनमोहक छत्तीसगढ़ी गीत म कर्मा ददरिया नृत्य के प्रस्तुति दिन। हमन ह पहुंचे हन ग्राम पंचायत कड़ार। एमा आज सांस्कृतिक कार्यक्रम होइस हे। ये सांस्कृतिक कार्यक्रम 14 नवंबर के बाल दिवस के उपलक्ष्य में होइस हे। इंडिया न्यूज संवाददाता योगेश सिंह राजपूत संग करिस एएसआई ह हाथापाई। सबो रिपोर्टर मन दीस थाना म धरना, करत हे कार्रवाई के मांग। बेरा हे छोटकुन ब्रेक लेके, ब्रेक के बाद फेर मिलबो। आप मन कहूँ जाहू झन, देखत रहा आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।